बताओ सब सरिया देनी पंडित जी के असर ताकत ताकत पंडित जी नहीं नहीं तो उ तो छोड़ा ना वहां का तो दूर के बात बा। दीदियों के जाने कहाँ बानी अगना बानी कुआ अगना बानी की का करतानी कि गोड़े हाथ रांगे में तबाह बानी कथा उथा सुनने के बाद पाट उठ सुनने के बाद ई नहीं करत कि जाके सब तैयारी हम कर देनी जतना माई के श्रृंगार उतना फूल ले ले प्रसादी ले ले कुल ला के कलश लो सब बैठा देनी। अब हम का करी सब तो कहिए देले बानी बाकी का बा दीदी वो मौगी के सुना ला कि आके आज जाके देखी कि का करत है कि का नहीं करत ऐती तो विदा करती पंडित जी लगे ए दीदी कहो कहाँ बानी जी कहनी कि पंडित जी के लिए अब ले ऐती कहो मौगी का कहतड़ू कहनी कि रौरो ना बुझाला सब कुछ तो कहिए देनी रौरा घरे में भी सबके सिंगार का करत अभी पंडित जी नहीं हां वही कहते तो चिल्ला तनी के जाके पंडित जी के लिए लेती हम गाँव में केहू घर पूजा करा लग जानते बड़ू कि भर दशहरा भर नवमी सब घर पूजा पाठ होखता सबे कोई पाठे बैठेले बा हमरा सर्दी लगा मिजाज हो गल बा जी मिजाज हमरा ठीक नहीं के लागत पंडित जी के लिए ले ना। हां जाए जल्दी पता नहीं पंडित जी पाटा उठा सुना देना तनी पानी नहीं पिए के हम निकलम हो जाए। हां तो कहला ही आई कि तनी के देख ली एक आध घंटा ना 1-2 घंटा देखे के लिए कुल तैयारी हो रहा यही सही जाई हमें जे बैठल ही बानी सब ले ले बड़ू ना प्रसादी उरसादी रुको ना 10 मिनट देखी लेवे के 10 मिनट 5 मिनट सो देखी तले सब कोई घर पाठ पर से सब कोई उठ जाई तब रवा सुनम दुर्गा माई के पाठ पढ़म आ सुनम आ ध्यान लगाई टाइम टाइम से पूजा पाठ कोनो कुछ भी अच्छा तो रुको हम देखला ही आवतनी उ पंडियो जी लोग के आजकल टाइम ना नु रहेला एकरा घरे होकर अरे अरे हई देखा आइए कि बाबा आई बाबा आई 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 रोगी ता आसरा देखत रहनी है बिछा दे कुछ भी समझ आ बोरा बिछा दे हैं का करबू हो जानते बाड़ू पूजा पाठ के टाइम बा हेने होने गांव में लेट कहीं सेट कहीं कुछ सबके घर में हमार जाए के बा बैठी ए जी बैठ जे रहुआ हमनी के लिए बैठ जाते इधर बैठ जे श्री हरि नारायण माता रानी के पाठ कहे के बा तनी सा और यहाँ हो जाते रवा नहीं पड़ जी दीदी चलो बैठ बोली कैसे कैसे का करे के बा जान बुझाइल तन हम त कहिए देने बानी सब ठीक है हमरे तो पूजा पाठ कोई बुझात ना रही हई आई बे छोटकी करने हुआ ना तो कहती कि दीदी रो पूजा पाठ ना करी ना कि हम अपने नौ घर में हर एक साल घरे कालसा रखत रही तो एकरा देखा कि हम सब भूख गइल बानी माई के महिमा से ठीक बा भूख गइल बा ठीक है बा पानी उनी दियावा बार दी जा के दियावा बार द जा आ पोलो बानू ह पोलो बड़ले बा बोलो बा धरी बार दी जी दीदी रवे एगो अगरबत्ती है एगो दूगो तो बार द जा सलाइया तो खत्म हो गइल बा हो ना छोटकी सलाइया खत्म हो गइल बा देख के ना रख ले जो ले ले आता रे को देख के रखल रही कबेले दिया बारले रही भूत गुल दिया वासला ये और अगलो ध्यान ना तो 4 गो कटी आवा तनी ले ले ही ले आवा तनी जल्दी झटक ले आई हां आओ के घर जाए के नहीं केनु बाबा ना अब पता नहीं के जाए के तो हनी आईती हम तनी लेट हो गए हुए झरोखाना घरे चल गई हई ओकरो घरे रखले बाड़ी जा आ दीपक पूजा हो गइल वो दीपक के घरे पूजा हो गइल उ लोग के फिट हो गइल फिर शाम जाए पड़ उनका घरे हां उनका घरे पूजा करवा देनी ना जल्दी सब कोई करवा के तब नहीं पीछे हम नहीं करवावे ना झरोखाना आउ पकड़ ल रास्ते में दीपक के घर से तो पूजा करा के आवत रही तो झरोखाना पकड़ ल से कहते कि बाबा कहां जाता है तुम चल भाई तोरो घर का तो लेट चलो जल्दी कराई है बेचारी अगरबत्ती 12 जा अगरबत्ती बाकी जब प्रसादी ना चढ़ाई जा हां पानी तो होने लगा हो अरे पानी कुछ बोली रहुआ मंत्र पढ़म तबे नो मान लिया पूजा नहीं की करते तो सकुंदाय माताए नमः ओम सकुंदाय मां श्री हरि कुंडलाय नमः नमो नमः प्रसादी चढ़ाए हां चढ़ाओ ये जो चढ़ा दे हां तो सगरो चढ़ा दी हम चढ़ा देनी हो खानी देखनी ना भी चढ़ले रही चलिए अब क्या करिए अब एगो श्लोक कर देता नहीं हम एकरा बाद में अपन सब पूजा पाठ कर लो ज्यादा हुआ हमके पोलो दो हमरा के ले गाड़ दे में तो मंत्र पढ़म नो हां गाड़
ओम गंगा जलाय नमः ओम गंगा जलाय नमः श्री हरि नारायण नमो नमो नमः गाड़ दे में हे जे गड़ देते गाड़ दे पता ना हे में गाड़ी ना जी कलश में गड़ाला तो लो हो गई अब एगो श्लोक सुन लो जा फूल छत ले ली हाथ में है हाथ धो लो तनी सा दो जनी हाथ निकालो ओम श्री हरि गंगा जलाय नमो नमो नमः फूल छत ले ली जानो हाँ लो अक्षताय नमो अक्षताय नमो एगो श्लोक पढ़ता नहीं एक बाद में इनका को चढ़ा दिया जा बस काम खत्म हो जाए है फिर हमारे जाए के बड़े मदन घरे ठीक है श्री रामचंद्र कृपालु भजुमन हरन भव भय दारुणम नव कंज लोचन कंज मुख कर कंज पद कंजारुणम कंदर्पय गणित अमित छवि नव नीर नील सुंदरम बोले बोले दुर्गा मैया की जय शकुंतला माता की जय जय चंद्र चंडी मैया की जय माता दुर्गे की जय शेरावाली की जय नौ दुर्गे की जय धरती माता की जय माता पिता की जय अपने गुरु की जय प्रेम से बोलो पूरा संसार की जय गोड़ लागला जा हो गई सब पूजा पाठ हाँ पंडित जी पूजा पाठ हो गई अब तारा हम संग बजा तनी है जय हो माता रानी ठीक बा पंडित जी गोड़ लागलो पंडित जी के गोड़ लागलो पंडित जी गोड़ लगा जाला जी का तो पूजे कर लियो अपना नई घर में पहले ए वो चलो देल वजह सब पंडित जी गोड़ लगा जाला पाँच मिनट दिया ना जय हो देव हम ये गलती से माफ करियो गोड़ लगो गोड़ लगा तनी जी बाबा खुश रह बना रह हम गोड़ लग दे तनी हो जय लागे गोड़ लगत तनी बाबा खुश रह बना रह कुछ बढ़िया ले पूजा पाठ कराई कि तनी माई के महिमा बनल रहो कि तनी हमनियो के नीके सुखे रही जा ठीक बा सब बढ़िया में से होई एबे त माने शुरुआत रहे अब पानी पी सकत तनी जानू पूजा हो हाँ गई या त पानी उनी पी सकत जा कुछ दान दक्षिणा द जा अभी दान दक्षिणा हाँ तो शुरुआत से दान दक्षिणा ना मिली तो कैसे काम चले रउआ के दियाई अभी बढ़िया ले पूजा पाठ होके दीजिए विसर्जन हुई दसई के तो दियाई ना रउआ के एगो साड़ी दियाई धोती दियाई पैसा दियाई सब कुछ रउआ के दियाई चिंता मत करी अच्छा दी जान हमारे हाथ में रहे ये वाला दे देता नहीं पंडित जी के ले जी पंडित जी ये 2 रुपया हाथ 2 रुपया खाली हाथ ना उ रुपया मत समझी उ समझी कि हमनी के प्यार हो अभी रुपया पैसा रउआ के कुछ नहीं के दिया हाँ जी घर द्वार देखते बानी सब मर्द मनुष्य नहीं बन गरीब आदमी बानी जा पैसा लगा के कहले बड़ा जा खाता पे चिंता मत करी ठीक नु रउआ के धोती दियाई कुर्ता दियाई पेमेंट नहीं हाँ। खेल चल ठीक बात तो अब की बेरा दे दी हो जाए इहो जोड़ के ठीक बा ठीक हमने के दे दे जय हो जय हो जय हो चलो तारा प्यास लग रहे न हो हाँ जी दीदी ठीक चलो पी लो पनिया वाले बाबू जाते गलवा खरखरा आता ठीक रहो कम गोड़ लगता खुश रह मांगे को खिचुड़ाई रह चलो हे दुर्गा माई ध्यान हमने ऊपर रखले रही है लेकिन जानो तड़ू सांझवे सुबेरवा तनी बुझाला ना तो भर दिन हेने ओने धाव दुख के काम भरते कर ना बीत बुझाला जाला, कि कैसे 9 दिन बीत गइली है त बात तारा संगे संगे हमहू भक्ति भाव सीख लेनी